बीच में चंद्रमा। तारा जी बीच में चंद्रमा, धणी थारी धोरां बीच में धार। नाम लेवो नखतेसरो, हे सिद्ध पूर्ण करेलो काम। तो ई कलजुग रे मायने नखत बना रो एक उजियाळो है सजना, और चमत्कारी देव है, सिद्धि पुरुष रो अवतार है, साचे गुरां रा चेला है, और सिद्धां री आ गादी है। और नखत बना जठे कठी भी एकदम जंगल मायने ऊभा र कोई दुख आ गयो नी, याद कर लिया नी तो नखत बना बिल जरूर उण भक्तां ने बारे काढ़े। तो कवि कल्पना करे और किसी प्रकार देखो नखत बना री कीर्ति करे और कांई बात बणे देखो। अरे बन रा रे बन में खेलो रे चाहे दादा। अरे दादा हो ये घोड़लिए असवार रे। अरे बन रा रे बन में खेलो रे चाहे दादा। अरे हो ये घोड़लिए असवार। दादा हो ये घोड़लिए असवार। अरे खेलो रे धाम सिद्ध आदु गुणे। अरे अटल जोत प्रकाश। अरे खेलो रे सिद्ध रे धाम धुणेरी। हो रे दादा अटल जोत प्रकाश, प्रकाश रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की, भभूता सिद्ध दादे की। तो नखत बना रा आगे भगत करुणा करी है। सोनलाल पंचारिया ब्राह्मण उदट गांव रा, पंडताई रो काम करिया करे। और जिकां रो नखत बना रो चालीसो, जिके री कविता करोड़ी है, चालीसे री रचना करियोड़ी है। और सोनलाल महाराज हा जिका पंडिताई रो काम करिया करता और सागे सागे मसाण हा नी जिको नी चेतन करिया करता। तो कदी कदी के है नी, घणो जाणकार होवे नी जिको ही के भीड़ में आ जाया करे। तो महाराज सोन महाराज मसाण चेतन करने वास्ते गेवड़ा होता और बठे अबखी रे मायने फंस गया चारों मेर। आधी रात री टेम होती। और बी जागा मन में विचार महाराज करियो, भाई हमें मौत आ गई जिके में कोई फर्क नहीं। आज शेर ने सवा शेर मिलियो हो गयो। आ हदा तो मसाण आपो चेतन कर जावां, आज मसाण आपो ने चेतन कर दिया। तो बी जागा सोन महाराज नखत बना रे चालीसे री रचना करोड़ी होती, नखत बना रे माथे पूरो भरोसो होतो कि ओ धणी है जिको कदी न कदी आपो ने अबखी हूं बारे काढ़ दीजे। बी दिन अबखी होती महाराज रे मायने। और ब्राह्मण नखत बना ने आधी रात री टेम रे मायने शमशान भूमि रे मायने याद करिया के धणी आज आवे और ब्राह्मण री लाज राखे जणे तो आ बेळा है। तो नखत बना ने कह्यो, आमनो करियो महाराज नखत बना रे ऊपर। और आंख्यां झरा झरा रोवणा शुरू हो गया, क्रोध करियो कि हे बना, भले कदी एड़ो काम को करूं नी, आज म्हारी जान बचा दो, और आज मने अबखी हूं बारे काढ़ दो तो हूं पाछो कदी दूसरो काम को करूं नी। तो बी जगह नखत बना उण ब्राह्मण रो हेलो सुणियो, क्योंकि गौ, ब्राह्मण, कन्या, तुलसी री टाळी इता ने सिद्धां पाछे ही टाळी। तो बी जगह देखो महाराज रो हेलो आधी रात री टेम रे मायने नखत बना सुणियो, जद महाराज आ छावनी री रचना करी, बन रा बन में खेलो चाहे होय घोड़ले असवार, खेलो चाहे धाम धूणे री, पण अटल जोत प्रकाश। नखत बना रो जोत है नी जिकी अटल है सजना। और ई कलजुग रे मायने एक नखत बना नई चेतना सिद्धि पुरुष रे रूप रे मायने आधी रात री टेम रे मायने भगत है जिको आत्मा हूं याद करे, आत्मा सो परमात्मा, आत्मा रो कनेक्शन है सजना परमात्मा होवे, और परमात्मा ने याद करनो होवे, देवी देवता ने याद करनो होवे, जण आत्मा हूं याद करे नी, जण भगवान बारो हेलो सुणे। तो बी जगह देखो महाराज नखत बना रो अरदास सुणी, आधी रात री टेम रे महाराज ने बठूं विपता हूं बारे काढ़िया, और भूतां रे मायने जार फंस्योड़ा होता जिका ने बारे काढ़ पणा लेर आया, के लो महाराज, भले एड़ो काम ना करिया ना? के ना, भले न पांवतरे ए जीवूं नी जिते ओ धंधो को करूं नी कदे। तो बी जगह देखो नखत बना री नई चेतना हुई, और ब्राह्मण ने जा आपणो जीवदान दीनो, अबखी रे मायने बारे काढ़ियो। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की, नखत सिद्ध बना की।